त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। जयः सदा सवितृमण्डलमध्यवर्ती नारायण सरसिजासन सन्निष्ठः केयूरवान् मकरकुण्डलवान् किरीटी हरि हिरण्मयी वपुद्रुत शङ्खचक्रः। समुद्र श्वेतनये पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे। लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गदामेश्वरीं दासीभूतसमस्तदेववनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धैभवद्ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियाम्। ओं कमलवासिन्यै नमो नमः, नारायण्यै नमो नमः, कृष्णप्रियायै नमो नमः, महालक्ष्म्यै नमो नमः, पद्मिन्यै नमो नमः, वैष्णव्यै नमो नमः, सर्वसम्पत्स्वरूपिण्यै नमो नमः, अष्टदात्र्यै नमो नमः, कृष्णेशायै नमो नमः, नमो वृत्तिस्वरूपायै नमो नमः, वृत्तिदायै नमो नमः, महादेवै नमो नमः। प्रथमज्याम् अश्वपूर्वं गजनादा प्रबोधिनीं साम्राज्यप्रदायिनीं देवीं गजलक्ष्मीं नमाम्यहम्। धनमग्निर्धनं वायु धनं भूतानि पञ्चश प्रभूतैश्वर्यसन्धात्रीं धनलक्ष्मीं नमाम्यहम्। पृथ्वीगर्भसमृद्धिं नानाविधानि सम्पत्स्वरूपाञ्च धान्यलक्ष्मीं नमाम्यहम्। नमाश्चर्यं न च क्रोधः न भीतिं न च भेदति यद्भक्तानां विनीतानां धैर्यलक्ष्मीं नमाम्यहम्। पुत्रपौत्रस्वरूपेण पशुवृक्षात्मना स्वयं सम्भवन्ती च सन्तानलक्ष्मी देवी नमाम्यहम्। नानाविज्ञानसन्धात्रीं बुद्धिशुद्धिप्रदायिनीम् अमृतत्वप्रदात्रीं च विद्यालक्ष्मीं नमाम्यहम्। नित्यसौभाग्यसौशील्यवरलक्ष्मी ददाति या प्रसन्नां त्रैणसुलभाम् आदिलक्ष्मीं नमाम्यहम्। सर्वशक्तिस्वरूपं च सर्वसिद्धिप्रदायिनीं सर्वेश्वरी श्रीविजयलक्ष्मी देवी नमाम्यहम्। अष्टलक्ष्मी समाहारस्वरूपं तं हरिप्रियं मोक्षलक्ष्मी महालक्ष्मीं सर्वलक्ष्मीं नमाम्यहम्। दारिद्र्यदुःखहरणं समुद्रपि सम्पदां सच्चिदानन्दपूर्णत्वम् अष्टलक्ष्मी स्तुते भवेत्। ओम नमः शिवाय। ओम नमो नारायणाय।